सुना तारू हो। हम जा तनी सूते, खाना खा ले बनी भर पेट, बैठल लइके जात बाबू एहन त खाना ओना दे दिया। अरे मम्मी थोड़ा औरी बैठी का जा तनी अब बनी बताई और बाबू कब ले आई। अरे भाभी तारा डर लगता का हो? भैया के इंतजार तू ही न करबू कि माईयो करी हमहु करम रे माई चल सूते। अरे मम्मी रउवा के का कही ननद के का कही बताई राउर बेटा है रउवा समझावेला नहीं कि रोज रोज ड्यूटी से लेट से आवतानी काहे लेट से आवतानी इतना। ए भाभी हमर माई काहे खातिर समझाई तू मेहरारू हऊ तो तू समझाइया भैया के तहार बात मानी है कि हमर माई के बात मानिया ना अब। अरे माई चल चल सूते चल ना सुतली तो सबेर भइला आंखों ना खोली तो सुतले रह जाइहन इनकरा के केवानी बजावे के पड़ला खोले खातिर। तोरा वो पहले सूते नीलो तो पहले जाग जा नीलो हमर लेट से आंख लागेला तो हम सबेर ले सूते नहीं तोरा वो केवानी ना खोल सकले लो। अरे वो बेटा के चक्कर में हम लेट से सूते नहीं तो लेट से सुबेर ले सुतले रह जानी तो मैं केवानी वो खोलवा देनी लो तो का हो जाई। अपने बेटा के रउआ समझा देना तो हम बढ़िया से हिसाब किताब वहां से ले ले। अरे ये भाई एकदम मन मिजाज हमनी को हरिहर हो गइल हो, लेकिन देख लो कब बजता 12 बजता। हमार तो कोनो बियाह नहीं खे भइल, हमार तो घरे केहू पूछे वाछे वाला नहीं खे, लेकिन ये यार तारा घरे तो तार मेहरारू पूछे वाला बाड़ी हो, कोनो बात उत के झगड़ा उगड़ा नानू करेली। ऊ तो हमरे पता चलेला तनी रोज सकराहे चल जानी। आज तो औरी हमार लेट हो गइल बा, आज तो हमार मेहरारू हमरा के ना छोड़ी। अरे ये रानी सुनो तारू हो, अरे खोलो ना हो केवड़िया खोला। काहे झनक के बोल तारू हेने हमें हेने तारा खातिर तनी एगो बढ़िया चीज लेके आइल बानी। का लेके आइल बानी हमरा कुछ ना चाहिए। अब बाक तार मन हरियर करे खातिर चॉकलेट ले आइल बानी आवे हेने। ना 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 हम ओइ पर ना माने। राजा जी मानब नाही हम चॉकलेट पर आवेला घरवा लेट से ना। ए राजा जी मानब नाही हम चॉकलेट पर आवेला घरवा लेट से ना। कवन करेला कमाई दाना हमके बतालाई कवन करेला कमाई दाना हमके बतालाई। हम रउआ के रोज रोज नोटिस करतानी कि रउआ रोज रोज लेट से आवतानी रउआ कहां रहतानी। हम रउआ के कालिए देखले रही कि रउआ बाइक पे कोनो लड़की के बैठौले रही। बाक तू खाली झूठे बोलबू, हम अपना दोस्त के साथे रहनी है। रउआ अपना दोस्त के साथे रहनी कि कोनो लड़की के साथे रहनी? अपना काम के बारे में जल्दी जल्दी बताई हमरा से। कवन करेला कमाई दाना हमके बतालाई कवन करेला कमाई दाना हमके बतालाई। राजा जी सावत लेके घूमो तारा बुलेट पर आवेला घरवा लेट से ना। राजा जी सावत लेके घूमो तारा बुलेट पर आवेला घरवा लेट से ना। रउआ यही रहन आदत पे हम कहीं चल जाए। कला मनावा पर काबू ना तो करब हम लड़ाई। कला मनावा पर काबू ना तो करब हम लड़ाई। राजा जी नैहर चली जाइब यही आदत पर आवेला घरवा लेट से ना। ए राजा जी नैहर चली जाइब यही आदत पर आवेला घरवा लेट से ना। हम तो ये छोड़ देता नहीं रउआ के, लेकिन सुबेरा रउआ माई से खूब रउआ के पिटवाए ना तो आदत सुधार ली। अरे हो ये रानी माफ कर दो आज से हम ना लेट करेम।